तो संगवारी राम राम, जय जोहार, जय छत्तीसगढ़। संगवारी, मैं हा हूँ खेत जी। यहाँ दे सबेरे सबेरे हरे मस्त लगे हे ए साइड। यहाँ दे ए डहन के दृश्य घला बड़ा जोरदार लगे हे जी। यहाँ दे मस्त सबेरे सबेरे पानी वानी घलोक नी गिरत हे अभी। अउ अब अभी ए पार तो शायद पानी गिरही, गिरे के लाग, अउ गिरही घलो, लेकिन कमे गिरही काबा। अभी थोड़ा धुंधरा उंधरा निकले चालू हो गे ना जी। यहाँ दे मस्त कइसे धुंधरा धुंधरा दिखत हे सफेद डहार यहाँ दे। तो मैं हा खेत डहन आ हूँ जी देखे बर कहिके, साल भर में पहली बार आ हूँ जी आज सबेरे। यहाँ दे बढ़िया लागे हे गा। अउ तो मैं हा घला आतेंव सबेरे का नी आतेंव, पानी ला सांझ के मस्त खोल दे रहें जी, दवाई डालना हे कहिके गा खेत में। ये पत्ती वत्ती मन कइसे त लाल लाल होए सही होए हे तहन दवाई ववाई लाने रहें। तेला खोले बर कहिके आ गेंव गा। अब एला लाना हे दवाई ला, अउ आज डालना हे जी दवाई। यहाँ दे गा, इहाँ घला मार लाटा हावे यहाँ दे, कहीं कुछ रहे के लाइक जी। इही करा कुड़हो दे हे, ओढ़ा घलक लेके के डाल देतिन इही गा। ए दे में के पेड़ के गिर रहिस हे, यहाँ दे खांधा मांधा हते हे, नीचे डाल दे हे। त संगवारी, महूँ घला बरस वरस नइ करे हूँ जी। त यहाँ दे, ये दे कर देथुन गा, ये दे, यही डहन कर लेते हूँ कहिके टोड़त हूँ यहाँ दे। एकरू दतुन बड़ा जोरदार लागथे जी। बरस वरस तो धर के नी ला हूँ। त संगवारी, वहा दिहा तक के जाके देख लेथंव, आगे साइड पानी ह अटा हे कि नी अटा हे ते। अब का हे, दवाई वगैरह डालना हे जी, थोड़ा ही से अटा गे काते, बाकी पानी तो बचे हे। एकदम सूखा घलोक हो जातिस तब ले घला कोई दिक्कत नी रहा जी, काबा ए साइड पानी आतेच रथे ना जी। तो ज्यादा तो नी अटा हे, एक हाथ नहीं अटा हे जी। यहाँ दे। अउ खेत बड़ा जोरदार लगे जी सबेरे के टाइम में, यहाँ दे मस्त। पानी ह हावेच काते गा, नी अटा हे, फेर खोले लागही एक आध ठा बोरी ल, तइसे लागत हे। एक आध कना अटही तभी तो जी, नी अटही ते कहाँ के बनही गा? अटही तभी तो बनही गा। वही साइड चल देथन जी। काहे एक आध ठन बोरी ला निकालना हे जी फेर जी। बड़ पानी हो गे हे ना, अतिक पानी में दवाई ववाई डाले ल नी बने जी। एक आध ठा बोरी निकाल देना हे, पानी सांस से निकलत ले। ओकर बाद थोड़ा बासी वासी खा के आना हे जी दवाई डाले बर कहिके। आज एको झन आदमी नी आए हे काते, तइसे लागत हे जी, ए डहन का आके चल दिन कि कइसे कर दिन ते। तो संगवारी, पानी ला खोले त इहाँ फेर ह छोटे वाला फांदा जी, यहाँ दे छोटू छोटू, वहाँ दे, ये दे गा। मछरी वछरी घलक नी उतरे, मेचका खा दिस जी मछरी ला। एक ठा मछरी नहीं हे जी। अब मेहा फेर मछरी आए कहिके गनगन गनगन आ हले, तो मेचका खा के खतम कर दिस। तो संगवारी ला फेर अभी एक कनक सुधार के देख लेथंव जी। मोर टाइम वाइम होत ले कात कनक झर जाए ते झर जाए। तो संगवारी उतार लेथन एक कनक थोड़ा जल्दी से। तो संगवारी, यहाँ दे जी, बरस वरस करई होगे जी, दतुन वतुन करई। यहाँ दे अब सीधा घर जावत हन जी, बेर घलोक चघ गे यहाँ दे। ओकर बाद दवाई वगैरह धर के आना हे, दवाई मारना हे जी। बासी वासी मस्त खा खुआ के दिनेच भर ला धरही तइसे लागत हे। बने चकन में छीतना हे ना जी। आजकल के समय तो ऐसे होगे, दवाई छींचबे तभी बाढ़थे गा धान पान घलक, नहीं ते तो भई गे गा, अउ अधिया जाथे जी, उंचे बइठ जाथे। तो कइसे तो बैठे असन दिखत रहिसे, दवाई मारहूं ते टंग ले खड़े होही ते नहीं होते। अब बैठे ते ह उठ जाही ते तो बन जाही जी, नहीं ते भई गे। धान पान घलोक नहीं होही, तइसे लागत हे। तो संगवारी, साइकिल घलोक चलात नहीं बनत हे जी। यहाँ दे, एक हाथ में कैमरा, एक हाथ में साइकिल जी। अब मेड़ घलो बड़ा खतरनाक वाला हावे जी। यहाँ दे, ट्रैक्टर रास्ता के मारे कइसे तो गड्ढा गड्ढा होए गा, रास्ता में उतरे अस करत हे साइकिल घला। भरकी भरका भरा जाम घला बने छरे यहाँ दे। देख तंते रेंग दी पाके। यहाँ दे कना खेत घला कोई इतने होहे गा, दुआ तीन ठन है। अब बाकी मन तो थोड़ा ठीके ठाक लगत रहिस, खाली देखे त। लेकिन ये साइड के दवाई नहीं आए हे। दवाई आ जातिस त एहू ला टंग ले उठा देतेन जी। इहे तो उनके बैठे अस करे हे। तो संगवारी, अभी ये साइड तो देखबे नहीं करो, ये साइड नहीं जाओ काबा। सांझ किन तो गे रहे तो पानी ठीक ठाक रहिस हे। चल घलक देत हे का कनक। चल रहन दे, बाद में आहूँ तो देखहूँ जी। टाइम घलोक होगे, याद हे कइसे तो गिरी ल होत रहेंगा। संगवारी, अब निकलना हे सीधा घर। उतरे लागही तइसे लागत हे, रास्ता बड़ा खतरनाक हे ना जी। साइकिल के ए पार के ओ पार चल दूँ का। तो संगवारी, मैं संगवारी दुकान में आ हँव जी, यहाँ दे, यहाँ दे गा, यहाँ दे। ये कइसे तो गाना गात हे गा, सिंगर बने के तैयारी चलत हे संगवारी के, यहाँ दे। हाँ, तो झमाझम गाना लगा हे, गाना गात हे ना जी। कइसे का? का नाम हे जी तोर जी? ओमू। ओमू। तोरो नाम वही छरे, मोरो नाम वही छरे गा। अउ एकर का नाम हे जी, नोनी के? पूजा। पूजा। अरे संगवारी गाना गावत हे गा, यहाँ दे। सिंगर बने के तैयारी चलत हे, एकर खाते यहाँ दे। मस्त दुकान उकान खोले हे, बैठे हे यहाँ दे। यहाँ दे काका के तो वैसी तैसी कर देगा यहाँ दे। कीबोर्ड न कैसे तो बीच में तोड़े हे। लुकुट का हो काते जी है तो। यहाँ देगा। कहाँ खड़े रे? असवन करल ना रहे, तही वाला है। अरे ले, मतलब असवन करना रिश्ते हरे। काय में कब लिखाए लाने ले? दिन जा रहे हैं तो। असवन कर रिश्ते तो मोर हरे। यही वाला है क्या? मोरे हो, ये हो नवा हरे गा। यही वाला है, वो दिन बैंक में भर रहे हैं। यहाँ दे। के लाने? मोर गैर हाजिरी में तो मोर यहाँ दे कीबोर्ड ला पूरा तोड़ ताड़ के यहाँ दे पूरा रेडी कर दिया, यहाँ दे बीच में टूट गए। अब कहाँ चिपकाए? काली आ रहा है। लागना है गा। अब गिरे मुसीबत में कहा सहयोग दे लागथे, है नहीं गा। 25 ठन कुर्सी का है, कारपेट है, टेंट। अउ 25 है, रेडी। ये मन ये में डाल देस ना। 25 है। 20 ठन, 10 ठन कह रहे हैं, 20 ठन काट दे दो, ये आते नहीं। तो संगवारी डिस्टर्ब हो गए जी, गाना गाते इसते हैं। कौन हाँ, काट दे। काम के समस्या में आगे तक। अबे करे। हैं? अच्छा, संतोष का। के बजे रही? 2500। यहाँ दे संगवारी हो, मस्त रेडियम वेडियम कटवा के लाने हे जी, यहाँ दे सेटअप मन मा। यहाँ दे। विमान में चिपका देने रे। त तिही ह मेन मास्टर हरस नहीं का, त तोर नाम नहीं दे। ये इसमें नहीं ठीक नहीं लगे। कैसे नहीं लगे? लगे। मास्टर। ठीक है। अउ रबड़ वाला मन। ये में रहन दे, मन तो है बड़े वाला पहले के। तो ये में का हुई यार, बीच में मार दे। हाँ। नहीं, नहीं लगे। का है रे? नाम रेडियम। ले। ये फूल मारे। ऐसे ऊपर में मार देना ओकर। हाँ, ये मन में बन, ये ऊपर में ना यार। ऊपर में ठीक है। हाँ, ऐसे। तो संगवारी यहाँ दे गा, यहाँ दे, ई वाला काम यहाँ दे करत हे संगवारी ह, यहाँ दे। अब एला कटवा के लाने हे, चिपका के तैयारी चलत हे गा। इनसे बीच में। बीच में स्टिकर के ऊपर हो जाही जी। एला खोल हूँ ना। हाँ, स्टिकर खुली तब ठीक है। यहाँ दे संगवारी चिपकात हे। अउ सिस्टम ठीक दे हे ना जी। मस्त यहाँ देख, नीचे से कटवा के लाना है, खोलना है, सीधा ही यहाँ डाल देना है। यहाँ देख, कपार मपार में चिपका देना है। यहाँ दे लगावत हे जी। लाइट में निकल करे। लाइट में सब फोन है। ये संगवारी घर फादर के नाम चिपक गे यहाँ दे। अब ओकर करा नामे नहीं है जी, ओकर नाम ह तो इहाँ चिपक गे गा यहाँ दे। न गा। हाँसत हे ओकर फादर घलोक, हा हा कथे। ए लइका मन नाश्ता वास्ता करे हे कि नहीं करे हे, यहाँ डहन आहे घूमे ला, नाश्ता कर डारे। झिल्ली में चिपका है, झिल्ली से। कैसे? हाँसत हे जी लइका। झिल्ली सर। नाश्ता कर डारेस की? ऐसे। नहीं यार, थोड़ी। का नाश्ता करेस? फिर झिल्ली नहीं। डबल रोटी, सिंगल रोटी? और हीट ही नहीं वाला है, हीट। मुर्रा। हीट ही आ रही है, मुर्रा खाए म ठीक भी लगथे ना, लगथे नहीं? नहीं, हीट ऐसे कर देना। हाँ। ऐसे बोले चपक देना यार। तो झिल्ली तो निकाले तो निकल रही है, तो ये निकाले तो। काम कर, घर जाना, चाय पिए जाए के। चाय पी ले। कोन हरे बता दे। तोला बता हे रे, आज चपरासी रे। अउ लइका बता ला आ रहिस हे गा, कहाँ जाना है कहिके चाय पी ले गा। झिल्ली ल काबर नहीं खींचस? चिपकही त। मैं हा आ रहे हँव दवाई छीते बर जी, अभी बाँचे हे वहा दे, दो ठन ला छीते हे, अउ बाँचे हे एके झक आ रहे हँव जी। लस खा गे मैं हा छींचत छींचत जी। का दवाई छीते ये यहाँ पीठ में केछवा सही लात के जी। अंदर गे मैं तो भई गे। कइसे कइसे लागत हे तेला मिही जानहूँ। यहाँ डहन के खेत जी, यहाँ दे, यहाँ दे गा। यहाँ दे खेत, उही खेत मन में छीतत रहे हँव गा। तब ले एक ठन बाँचेच हे गा, काली फेर आए लागही तइसे लागत हे। दू ठन ला छीते हँव, एक ठन हा बाँचे हे जी। दू ठन के बराबर तो एके ठन हावे, एक ठन हा। तो जिही बड़े तिही हा बाँचे हे गा, काली फेर धरे तइसे लागत हे मोला तो। तो संगवारी, लस खा गेंव जी, एके झन रहेंव त। ते वजह से छीते के समय बना नहीं पाएंव जी। तो अभी जाते बिराती में बनात हँव, सांझ घलोक होगे गा। यहाँ दे। सबेरे ले आ रहे में उरका रतेंव जी, पानी गिरत रहिस गा, ते वजह से थोड़ा वेट करे ला पड़ गे पानी के छोड़त ले जी। तो संगवारी, अब मैं ह जात हूँ घर, साइकिल वहा दे मेर हावे जी, वहा कना खड़े कर दे हूँ साइकिल ला। अउ साइकिल साइड जात हूँ अभी, वहाँ से साइकिल वाइकिल धर के सीधा घर निकलना है। आज भइगे बने हाथ गोड़ मन कुटकुटा पीरा हे। 20-20 लीटर लाद के रेंगई घला कम नो हे गा। तो संगवारी, जय जोहार, जय छत्तीसगढ़ जी, बाय।